गोकुळेम रेतो संरक्षण करावा विचारन तराव्या पार। भव सिंधु। हे भवसागरेमाईती सेन पार लंघन जायवाळा छा। हा। आपणो समाज कुणसे ठिकाण छ, आपण काई कररे छा, हा। आणि आपण कत जायचं, कत जाय। कारण सेवालाल वंदन करते, कार्यक्रम सुरुवात। सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। हा। मळो जलम मारो मुक जाय, मळो जलम मारो मुक जाय, जागेरो काई जायवाळो आतराम, जागेरो काई जायवाळो आतराम, मळो जलम मारो। मळो जलम मारो मुक जाय। हो, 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 हो। राम भजन काई कच? काई क? मळो जलम मारो मुक जाय। आहा। मळो जलम मारो मुक जाय, जागेरो काई जायवाळो आतराम, जागेरो काई जायवाळो। भिया। हमारो कुणसो महाराज बोलरो तो मला गेरंगण? गणेश महाराज बोलरो तो। वोन गरुड पुराण आवच, गरुड पुराण। हैं, वोन आवच कच। आजी कच, मन काई आयेनी। कसे आयची आता? भजने। आयची कसे ना? एवढी तो भजन लियावळो, बोल्यावळो, चल मन काई आयेनी कच। आणि यार कॅबिनेम काई छे कच? हा? हण्या करत कचर नाक। देखो नी तम। हा। गोरमाटी चाले। हा। अलादी कचरच। अलादी कचरच। नकळ। अरे मनक्या दकायन तो याचो रो बा जरा खाडी। असेन बलाव तो कसेन तम पूछू। मारे जोडी मनक्या आचो लागत, आचो तत्वज्ञानी मनक्या लागत। हा। असे वेंडे, काळे, काबरे, असे, असे। हैं? मळो जलम मारो मुक जाय। याडी चलेगी सेन छोडन। वा, वा, वा। गणगोत भिया उजी भाई भेन। केना, केना के बिगाड़ो। मळो जलम मारो मुक जाय। हो, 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 हो। केरेती गणन, केरेती गोतम। जेर जको भिया देखो आतवतम। शाबाश। याडी कत आतती चली जाय, याडी कत आतती चली जाय, जगेरो काई, आयो गदाय, जगेरो काई, आयो गदाय। मारो जलम मुक जाय। गरुड पुराण लेणो तो फक्त परशुराम महाराज लेणो। हा, तमने असे गण्या फिण्या नाही। गण्या कती फिण्या। खुणिया मग, कती उंबरवटा, पार उंबरवटा, खुणिया, बिण्या, लार रेगे जीव चलो गो जना। हा, लार रेग्यो। अब आते त्यांग चाल। बाप रे। हमारो जना महेश महाराज करतो भजन सुंदर। एक नंबर। गरुड पुराण गुणाव। ये ज्ञान करून पण आवच। आता लोकून काई मालम काई छ। है? उ लारेर वात वेगी। अरे आतेच्या आंग 16 मुकाम छ न पेलो मुकाम यमपुरेन छ, पेलो मुकाम यमपुरेन। कारण बालबच्चा केरे छो। दी बेटा छ, दी बोडी छ, जनारो भजन पूरो करू छू म। दी बेटा छ, दी बोडी छ। अरे वा। बोडी काई साधारण छ काई? हा, हा। अरे बेटीर बरोबर बोडी छ। अच्छा, अच्छा। अब याडीन काई काई तकलीफ छ तमने मालम छेनी या। गरुड पुराण हनू कच। हा, काई कच? पेलो बेटा, हा। जना धावी पुंजनेन गे, वा। माथे पर लटा कडाया जना काटेरी झाडी, काटेरी झाडी तुट जाच मुंडा काटेरी झाडी यम। पाप आणि पुण्येरी दी वाते छ। वा, वा, वा। यम कुछ चित्रगुप्तेन, चित्रगुप्त केरो यमेन, हा, हा। ये डोकरी लार काई सनी छ। हा। जना केरो छ भाई, ये डोकरी डोकरा, हा, हा। छ। वा। लारेर बाल बच्चा छ। छ, छ। ये सारू काई पुण्य करे, ये सारू काई पुण्य करे। तू किमा चाली मारिया, का तेरी तो रानी। बेटा बोडी रोवा चाहे, आमा फुटे नदी बेटा, अबागे। ए, तू किमा चालेगी मारिया, का तेरी तो रानी। बेटा बोडी रोवा चाहे, सीतारा तारे। आमा फुटे नदी बेटा, अबागे। गरुड पुराणती सुरुवात छ। सुरुवात। ठालो बोलो कचेडी बोलेन जमेनी। तू किमा चलेगी या मारी या, कसेरी तो नींद लागी। कसेरी नींद लागी। बेटा बोडी रोवच ये, चितान तारे आग लागी। वारे। हम फुटे नसीबे रे। बणगे अभागी। बणगे। अभागी। अभागी चा अभागी। याडी चलेगी घर छोडन। बेटा बोडी रोवत घरे मजान। यो। हे कन्या। हे गणेश महाराज। जरा थरा गानी मारिया, काकरी तो वारा। बेटा बोडी रोवत आहे, सीतारा तारे आग लागी, आग लागी। आमा फुटे नसीबे रा, भागे, भागे। याडी चालती हेगी, चालती। चालती। रातेर 12, अबे याडी चालती हेगी, तमने हमने शरूम जेवण कीधी। 12 वाजन 8 मिनिटे हेगे। हेगे का? जना पेलो बेटा पंक्तेर माई बेटान जेवण करेन का लगाडे तम? का बसारे? का बसारे तम? याडी बेटा मोटो खायनी। हा, हा। जेर शिवाय याडी खायनी। खायनी। याडी बापेर तीन दनेम दूध घाले हो, तीन दनेम। हा वा। लारेर वात के जाऊं तो तमने ना। याडी, तम मारी याडी छो। बाल बच्चा हमार तमार पेटे माईती हिये। खरो को खरो। तीन दाड़े माई दूध का घालस? खरो को। तीन दनेम दूध का घालस? हा, महाराज आवगो तार बोकंडी। याडीन पाना कना फुटत, याडीन पाना? कुणसो महाराज छू? हे काय बेटा? असे ना। आणि परशुराम महाराज। बापरे। ये लिंबोटी वाळो कच। हा, हा। वा। तीन दनेर माई याडीन पाना फुटस। हा। पहिलो दन, दुसरो दन, तिसरो दन पाना फुटस, तीन दनेर पाना फुटस कन याडी, तीन दनेर माई याडीरो दूध याडीन जावच। वर याडीरो दूध याडीन जावच। जना दूध घाले। अब वाट निकळ, वाट। अब याडी चालती हेगी, पेलो मुकाम यमपुरेन छ। पण आंग घणो मोटो धोको छ, धोको छ। करण याडीन केरे छो, करण याडीन माता माऊलीन। याडी तोरा कासेरी लोरी। अन बाबा तोरा कासेरी लोरी। ए याडी तोरा कासेरी लोरी। अन माता तोरा कासेरी लोरी। ए जाऊ जाऊ घर छोड़। कोई आए कोनी तारे सोबत ना याडी तोरा। याडी जारी छे। पेलो मुकाम तो पेलो मुकाम यमपुरेन, यमपुरेन जायेर वरच काई वात छे। यमपुरेन जायेर अंगाडी एक घटना छे। काई छे? वो यमपुरेन जायेर अंग पेलो मुकामेन जायेर छे। अन कतरा योजन चलारे छो ना? याडी ना? याडी ना? कतरा छो महाराज? एकड़ी ती यम छे, एकड़ी ती चित्रगुप्त छे, अन 247 योजन चलावा छे, 247 योजन चलाये। ए जना तारो मुकाम वात। अन गरुड पुराण कथा याडी तोरा कासे। अन माता तोरा कासे। ए जाणू लागो आंगेर गाम। कथा कथा तारो मुकाम याडी तोरा। शाबास। एक मुकाम कूचू। आंगेरो मुकाम, आंगेरो भजन्या की इच्छा है। मारलार की कुण आवळा जो। आये जना की नी महाराज। अनु छोडे जावा कोनी नी। आत काय सोयाबीन काटतो नाही? कोनी कोनी ठालो पाळो बोल देन जाय दे। मोकळो आपणे घर खातो छे। हाव। हमने मोकळो छोड। मोकळो खातो आपणे कन छे। आपणे कन खातो बरोबर छे। म केनी बोलो काई। कोनी। पण यांगे मार पग कस काई खुंदे। हा। तार पग खुंद ना के? हा। काई कस कॅबिन फिबिन बरोबर रेणू तो बोलणू। अरे मार कॅबिन बरोबर मत रे द। काई मत रे द। अरे तमार वान बरोबर छनी। तम भजन सुद्धा गाव नी। तमने आवतच काई। येने वाचणू लागत। कारण पेलो मुकामेन जायेर आंग वर एक नंदी छ। ओ नंदीर नाम काई छ? ओ नंदीर नाम काई? एकड़ी ती यम छ, एकड़ी ती चित्रगुप्त छ, अन याडीन मात्र पेले मुकाम जायेर टाइमेन चालन चालन थकी गी याडी, अन वत पाणी पियेन मांगी, पाणी पियेन मांग। अन आंग जको वैतरणी नामेर नदी छ, एनु नाम भी माई नी। एनु नाव छ। वैतरणी नामेर नदी छ। 100 मीटर लांबी चौडी छ। अन वो 100 योजनेर माई लांबी चौडी नदीर माई, वो नदीर माई दी नदी घडरी, दी नदी। बस वो ठिकाणी याडी काई करी छ? याडी मांगारी पाणी पिये। तरस लागारी छ मन याडी तोरा। ए माता तोरा। ए या, तोन तरस लागी छ। कारण हमार अशोक उत्तम राठोड देवीनगर तांडा याडीरो पोतो। याडीर पोतेन तो एक काळजी आहे, बेटा कते छको न बोडी कते छको। बोडी तमार सामु काम छ। येनु नाही नी भजन तू। तमने शिका जाऊ तुम। वा, वा, वा। शिकायन बलाय तो नाता। याडीन तरस लागी जर पाणी प्रायर काम बोडी छगिया वा। हा, छनी। बोडी कुणस हातूच करतो, बोडी कुणस बोडी डोकरी। डोकरी बोडी डोकरी वेगी। छे बोडी। छे? छ काय? आणि वो डोकरी सामो, बोडी सामो काम छे। हा, छे। आणि याडीन जर पाणी जर परायर हिये, वा। तमार हातेम छे याडी, तमार बोडीर हातेम छे। हा, हा, हा। आणि दी नदी वेऊन जारी छे। वा। चित्रगुप्त केरो छे पाणी पी, हा। पण पाणी छे वामा। वा, वा, वा। एकली तो लोईर धार चालू छे, हा, हा। एकली तो रात वेवरी छे। वा, वा, वा। आणि डोकरीन केरे छे, हा, पाणी पी। डोकरीन केरे छे, हा। पाणी पी। पी। हाई जे दिवो बोलरो मुंडाक, डोकरी मुंडाक दिवो। हा। हौ, केरो दिवो छे या? उंदरोज घरेरो छे। केरो दिवो रणू? बेटीरो। जे बेटी छ ओर मोट बेटी। हा। बेटी आई छे। हा, आई है। तारे घरे दिवो रणू आऊ, तारे स्वतः पिसारो तेलेरो दिवो बाळणू होत। तो तेरवी हतर ठाल पाल डोकरीन देव डोकरी। हा। हाई केणो हो। हनु चावच। हा। पण डोकरी पाणी पियन मांगरी छे, वतन चित्रगुप्त केरो छे। तार लार कुण छे, तार लार कुण? एकली ती यम छे, एकली ती चित्रगुप्त छे। हा। केरे छे याडी, हाई पाणी पी। पी। बेटा, हाई तो लोई दकारो छे रे। हा। पछ ये माईरो पी। ये माईरो पी। बेटा, हाई तो रात दकारी छे रे। पाणी कुणसो पीऊ, पाणी कुणसो? जना याडीन जर पाणी पराय रे तो तमारो काम कुणसो छे, हौ के नऊ तुम। अच्छा, अच्छा। असे नाही नी। नाही नी। वर पर नदी सरती, हरी तारो हीरा भेटी। वर पर नदी सरती, भारी तारो हीरा भेटी। ए वर पर नदी सरती, भारी तारो हीरा भेटी। वाह, भिल्या। ए याडी तो केरी ये मालो गुलाम। तरस लागरी मारे जीवे। वाह, वाह, वाह। कुण पाणी पराय रे, हरी रालो। वर पर नदी धरती, भारी कालो हीरा। ए, वर पर नदी छे दी। भरीच लोई। भरीच लोई राधेती। अरे वा। लोई रात कोई पीवच काई रे? पीनी रे महाराज। आणि लोईन राधेन शुद्ध करेर काम हिये तो। हा, शुद्ध हे तो। केर सामू हमारो तू। केरे सामू। ये बेटी छे, ये डोकरी बेटी छे। हा नी। आणि ये डोकरी बोडी छे। हा। आणि बोडीर हातेम पाणी पुरारो काम छे। छे। पण how छे कुण? हा। हनु ठोक ठोकन केते जाऊ, काई वेंडेऱ्या भजन करते हेंडो। हम कर रे जा। आता ठोकते। हम सामरगाम। सामरगाम। तोन गाडी भजन તમારો। तोन गाडी माई। कोण? अरे गंगाखेड़े में गाडी। हम सामरगाम। भजन आवत तमने? रे। हा, करी नी, बोले नी भजन। काई आवत तमने? आबी सीधो चेतरो। आता तमने आवतच काई? हा, बोलत आप दुसरी फेरेन भजन। गरुड पुराण बोलत। आणि होतच भजन आज। वर पर नदी धरती, भारी कालो हीरा भेटी। वर पर नदी धरती, भारी कालो हीरा भेटी। ए, पेलो कामाचा बोडी बाई नाम। नळा बेला लियाया तारे घर में। बोल, बोल, बोल। ध्यान लगा याडी वो लगी। बारी कालो। ए, वर पर नदी धरती, भारी कालो हीरा। ए। काम असो करी जाय। हा। देखी कसो भेसा तरी काई खादो ये? बापू मरो राब। हैं? अतरा दुबळो हेरो तू? दुबळो। हैं? जमी बोजा है की नहीं जमी वाला? वाह। हो। महाराज, वजन कमी जाबलो जरा हसाबी। कोनी, कोनी, असे जमीन धरतीन बोजा कसे रेणू करू। महाराज, तार हाडका तुटत। हैं? तार हाडकार माप लेला। कोण? अरे गबरू परसराम महाराज लिंबोटीवाळा कोची ना। वा, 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 वा। ई काय साधा सुधा कचेरी चेला छे। बापरे। येन भोजासिंग महाराजरो चेला कच। वा रे वा। हैं? हा वा। असे काही तो पालो पालो जोड कर बसू। हा, हा, हा। हैं? काम कुणसो करेची? हा, कुणसो? वात खर्च कन खोट तमने लागवस वात केन जाऊ तू। हा। घरेर माई दी बोडी छे, दी ओनरी नणदे छे, याडीन जर पाणी जर परायर हिये, हा। पेना डोकरी गीद लेती ती। पेना डोकरी गीद लेती ती। काय लेती? काय लेती ती? हा। ए, हातरोजी का तू? घाबर मत। तोन काय हो? घाबरेनी महाराज, आप दुसरी फेरेन कळ जाय तो। तोन वाटरोच काय? हा। हैं? पेना डोकरी गीद लेती ती। हा, लीधी। तम लीधी या। पण ऊज गीद आब लेणू लागत तमने। हा। कतरा वाजता? पहाट। तमने 4 वाजता। मुख्यमंत्री लाडकी बहिणी छेई काई? लाडकी बहिणी छो। पण 1500-1500 रुपया कारण नाको नी याडी तम। महाराज, आदे बाईर नाम कटगोस। 21 रुपया काढी कोणती जम याडी? तुम्हार पोतरे पिसा। महाराज। नरकेर हमारे भेनो झल्ले। हैं? हा, काढी आप, काढी। या तमाशा मा हवालो छे। हा। जरा डोकरी। वा। ई हाई डोकरी दकरी बापू एक। हा। चोटला वाळी एक दकरी, दी तीन दकरी रे। हा। नातो बदलगो रे। बदलगो, बदलगो। बदलगो। हा। काही नातो वेगो। हा। जरा डोकरी हाई किती घटी, जरा ही घटी। हा, हा। चार सासू दोन घटी जरा बाटी किती पेना? हा। पण आदर्श पेनार। पेनार। हा? पेनार दकरी। अबे री एवढी। आता सासू तोन दास किदी कोनी काई? हा, हा। किदी महाराज, किदी। किदी घटी जरा कोनी? हा। जरा घटी कुणसो गीद लीधी? कुणसो लीधी? ये छोरी मालम छे। हा, वोनून कळेनी। मालम, ये छोरी नाही। हा, कळेनी वोनून। तो नाही नी बेटा। हा, आई नी। तो नाही। हा। ये डोकरी डाकरी। हा। कुणसो गीद लीधी? कुणसो लीधी? पण हाऊ गीद द्यायचा या। हा। कुणसो गीद लीधी ओ टाइम? बाई पाठेरो निकाळो पोरिया तारा। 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 ए छोरी। बाई पाठेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाठेरो निकाळो पोरिया तारा। डोकरी गीद लीधी, पेनार बोडी, पेनारी बोडी। आबेरी बोडी कोनी। जना घटी दराणी हेट। घटी दराणी हेट काई घालत? दराणी। हानू जार वरी। ये पकडे रे काई कितो? हातोच कच नी? हातो कच। हातो पकड लीधी। हानू फेरी हातो। आणि एक ती जार वरी। जार वरी। आणि सासू तर सुती येरी। आणि बोडीन पिशेन काढी। आणि ही बोडी गीद लीधी। बाई राम राम बोलो पोरिया तारा। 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 ए बाई पाठेरो निकाळो पोरिया तारा। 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 हो, हो, हो। करण हमारो पंडित लक्ष्मण जाधव देवीनगर तांडा वसमती 21 रुपया, वसोस गणेश सुखदेव राठोड देवीनगर तांडा वसमती 51 रुपया, और सातों सात राम सकाराम राठोड देवीनगर तांडा वसमती 11 रुपया, बाबू काळू राठोड देवीनगर तांडा, ए भाई समुद सुद्धा 11 रुपया भेट मिळी, भेटीबद्दल धन्यवाद। आदि माया शक्तीरो आशीर्वाद। वो टाइमेन उठणू। याडीन जर पाणी पराय हिये। बोडीरो काम छे। नणदेन कन बला लेणू। पाटे चारे पोरेर माई आज। आज। सवार कोनी। आज जमीन। 12 वाजे याडी चालती हेगी छ, अन पेले मुकामे जावाळ छ, तो तमार काम याडी अंदर पाणी परायेर हिये, याडी अंदर पाणी परायेर हिये। या, येर मोट जे बोडी छ, वोरे हातेम छ। पण तो काम कुणसो करणू लागी? हा, कुणसो करणू लागी? कुणसो काम करणू लागी, याडी पियेन मळछ। वा। तेरवी करनाके, बुंदा करनाके, दोई बाईन 50-50 हजार रुपया बला नाके, दी महाराज, चार पाच महाराज बला नाके, मंडप घाल नाके, तेरवी किया नी रे। कोनी ही तेरवी। काई करणू लागी आज? पुण्य हवे नसीबेन। पुण्य चाव तो पुण्य, पुण्य पावन करे सारू आपणे हातेर दोर, आपणे हातेर माई लक्ष्मी कतरीक नांदरी छ, हऊ देखी छ। जना ओरी बेटी छ, ओरी बेटीन काई काम करणू लागे, काई काम करणू लागे। जना, जना, जना जून डोकरी किल्ली दी। अन वतेरो पाणी लावू लागत छ। हा, वतेरो। जना आपणे पोरा धाम आपण डोकरी छ। हा। सामकेरी आपणी याडी छ। छ, छ। अन जर पोरा माई, उमरीर माई, हा। सेवा भाया, जेता भाया, काम किदे। काम किदे। कुणसो काम किदे? हा, कुणसो किदे वो? उमरी मा खदाई उडी बावडी। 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 जेता भाया भारत ए वत गावडी। जेता भाया चरायो ए वत गावडी। उमरी मा खदाई उडी बावडी। उमरी मा खदाई उडी बावडी। पोरा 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 मा खदाई उडी बावडी। सेवा भाया चरायो ए वत गावडी। सेवा भाया चरायो ए वत गावडी। पोरा मा खदाई उडी बावडी। पोरा मा खदाई उडी बावडी। ओ हो। पण वो वाडूरो पाणी लाताणी, हा। पाटे चारेर पोरे मा, वा। पाणी गरमो कर नाकणू। हा। अन पाणी गरमो करताणी, वा रे वा। ओ नणदेन जरा अंगोळी करन तम घालियो। हा। नणदेन अंगोळी। अंगोळी करणू लागेछ। करणू लागेछ। याडियो। हा। अबे एवढी काई जाऊ नी म। तमार सामू पूछू। हा। बेटा, तोनच पूछू छू। हा बा। माते पर वेणी गुती छी तू? हा बा। कतरा लटार वेणी गुती छी बेटा? तार माते पर वेणी कतरा गुती? गुता कतरा करी छी? तीन पण तीन। तीन का करी छी? दियरस का करी नी? देख नी, काई चको घोळ महाराज। येनु नाव असके। आहे नी? बोले। काई? हा, बोले नी अब। आती ध्यान। यार, आहे नी। आज सारा दिन सोयाबीन कटाऊं। वाह। आता सामार कर। सोयाबीन काटेवाळो एक महाराज आहे। ओन के मेले, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भरमी चित्त नाही नामी तरी तो व्यर्थ। जना तीन वेणीरो संगम होच अन तीन वेणी संगमे माईती अन वो याडीरे माथेर माई, बाईरे मुळकेर माई तीन संगम रच। गंगा, जमुना, सरस्वती, ये तिन्ही वेणीरो संगम हेतन जना पाणी नितरिये है। हा। हऊ पाणी जना नितरगो। हा, जना ऊ पाणी पवित्र ही। आणि हाई काम बोडी सामुच भिया। वा। आणि बोडीरो काम परभाती करो। करो। तो याडी तेरी हच। हच। नणदेन कपडा पेराव। हाव। 100 रुपया काई साडी है। हा। नवे कपडा घालतानी पाट चारे कोरेर माई। हा। वोन आंघोळी करन घालो। आणि तो याडी पाणी पियन मळच। येर आंगेरो मुकाम कुणसो, येर आंगेरो मुकाम कुणसो? ये चाय कोनी। न तो म भजन बोले कोनी दूं। हा, हा। आइए, कुणसा महाराज को? हा, वा। के दिन कुणसो भी? देखा। और वाने मासो लड़ू क्या? हा, देखा। करन के हा, हा। अशा पद्धतीचे भाईयो, वा रे वा। हाई पेले मुकामेम जावतो येन यामापूर कच। हा, हा। अब दुसरो मुकाम कुणसे ठिकाण छ? कुणसे ठिकाण? हा। आधोरी दयाळू भजन बाया गो देवा बाया, हे बाया गो परमेश्वरी, हे बाया गो, हे राधारी आए। सुखे दुखे रे गुरुरी खबर रे आए सेवा बाया, बाया ओ परमेश्वरी, हे बाया ओ हे राधारी आए। अन गोरा बाकी थोडा हात जोडा राय हो राय। बापू सुखे जे रे सबने माया। हात देखे जे रे हरने माया। अन जागा बागा गो दादा जाए मेरे माया। हो। करण प्रदीप उत्तम जाधव, कोंडीबा तांडा। ओर सामुती 51 रुपया। वनिता प्रदीप जाधव, ओ भाई सामुती सुद्धा 51 रुपया भेट मिळी, भेटी बद्दल धन्यवाद। कार्यक्रम थांबवतो। जय सेवालाल, जय सेवालाल।